ਰੂਪਨਗਰ ਦੇ ਪ੍ਰੀਤ ਕਲੋਨੀ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਕਿ ਵੱਡਾ ਹਰਸਾ ਵਾਪਰਿਆ ਇੱਕ ਮਕਾਨ ਹੈ ਜਿਸ ਦਾ ਲੈਂਟਰ ਚੱਕਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਸੀ 1984 ਤੋਂ ਮਕਾਨ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਤੇ ਉਸ ਦਾ 3 ਫੁੱਟ ਲੈਂਟਰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਚੁੱਕਿਆ ਜਾ ਚੁੱਕਿਆ ਸੀ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੇ ਮਜ਼ਦੂਰ ਅੰਦਰ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਜਦੋਂ ਉਸ ਦੀ ਰਿਪੇਅਰ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਤਾਂ ਉਹ ਲੈਂਟਰ ਡਿੱਗ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਪੰਜ ਮਜ਼ਦੂਰ ਜਿਹੜੇ ਕਿ ਦੱਬੇ ਹੋਏ ਨੇ NDRF ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਮੌਕੇ ਤੇ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਤੇ ਸਾਰੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਟੀਮਾਂ ਲੱਗੀਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਨੂੰ ਕੱਢਣ ਦੀ ਪੂਰੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਖੁਦ ਡਿਪਟੀ ਕਮਿਸ਼ਨਰ ਰੂਪਨਗਰ ਇੱਥੇ ਮੌਜੂਦ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਪੂਰਾ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਹੈ ਤੇ ਲਗਾਤਾਰ ਕੋਸ਼ਿਸ਼ਾਂ ਕੀਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਕਿ ਉਹਨਾਂ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਨੂੰ ਸਹੀ ਸਲਾਮਤ ਬਾਹਰ ਕੱਢਿਆ ਜਾਵੇ ਹੁਣ ਦੇਖਣਾ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਕਦੋਂ ਜਿਹੜਾ ਕੀ ਇਹ ਆਪਰੇਸ਼ਨ ਖਤਮ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਇਹ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਨੂੰ ਬਾਹਰ ਕੱਢਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਕੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਹਾਲਾਤ ਨੇ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਮੌਕੇ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਇਹ ਜਿਹੜੀ ਲਾਈਵ ਰੈਸਕਿਊ ਆਪਰੇਸ਼ਨ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਪੂਰੇ ਸੰਦੇਹੀ ਨਾਲ ਲਗਾਤਾਰ ਜਿਹੜੀ ਕਿ ਐਨ ਡੀ ਆਰ ਐਫ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਿ ਅੰਦਰੋਂ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਨੂੰ ਕੱਢਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ ਤੇ ਸ਼ਾਮ ਦਾ ਵੇਲਾ ਹੋ ਰਿਹਾ ਦੋਸਤੋ ਪਹਿਲਾਂ ਜੇਕਰ ਇਹ ਰੈਸਕਿਊ ਆਪਰੇਸ਼ਨ ਪੂਰਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਦੇਖਣਾ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਜੇ ਇਹ ਹਾਲਾਤ ਕੀ ਨੇ ਜਿਹੜੇ ਮਜ਼ਦੂਰ ਅੰਦਰ ਦੱਬੇ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਕਿੰਨੀ ਦੇਰ ਤੱਕ ਉਹ ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਸਕਦੇ ਨੇ ਸਾਰਾ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੈਂਸ ਹੀ ਕਰਨ ਲੱਗੇ ਨੇ ਤੁਹਾਡੂ ਨਿਕਲਦਾ ਬਾਈਕ ਤੇ ਸੀ ਯਾਰ ਇਹ ਅਰੇ ਵਟਸਐਪ ਟੈਂਕ ਆਇਆ ਉਹ ਜਾਣ ਯਾਰ ਮੈਂ ਦਿਨ ਚ ਵੀ ਕਰਿਆ ਯਾਰ ਅੱਜ ਵੀ ਕਰਿਆ ਠੀਕ ਆ ਵਟਸਐਪ ਕਾਲ ਹੋ ਰਿਹਾ ਬੰਦ ਹੋ ਰਿਹਾ ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੋ ਰਿਹਾ ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੋ ਰਿਹਾ ਤੇ ਕਿਤਾ ਬੋਲ ਤੇ ਆਪਣੀ ਕਿਤਾ ਵਰਡਸ ਕੀ ਮੇ

एस डी आर एफ की टीम भी है आई टी पी पी के भी जवान है वो जो जो हमसे लोकली इक्विपमेंट मांग रहे हैं वो भी दे रहे हैं जैक्स वगैरह लगा के तो उसको लिफ्ट किया जा रहा है छोटी क्रेन्स कटिंग करके क्योंकि मलबा है तो धीरे धीरे करते हैं कभी भी जल्दबाजी में कोई इशू ना आए या किसी की जान को कोई खतरा ना हो अंदर जो फंसे हुए हैं तो एक्सपर्ट्स लगे हुए हैं वो अपने हिसाब से टेक्निकली इसको हैंडल कितनी देर तक मैम मिशन निकाला जाएगा आपको हम यहीं पर है जैसे जैसे अपडेट आएगी हम आपके साथ भी साझा कर देंगे बट मीन हमारी कोशिश है कि उनके काम में कोई एंट्रेंस ना आए तो हम उसी पे जो जो चीजें चाहिए कैसे चलिए जो भी कारण होगा वो हम डिस्क्लोज भी कर देंगे जैसे जैसे पता चलेगा क्योंकि अभी फर्स्ट प्रायोरिटी सेफ्टी तो हमारी सारी टीम उसी में लगी हुई है क्योंकि एरिया थोड़ा नैरो है तो वी रिक्वेस्ट की सारे स्पेस थे उनको और प्रॉपरली जितनी स्पीडली हम काम कर सकते हैं मैडम जो जो चीज़ें चाहिए इनको निकालने के लिए वो टीम होकर हमने पार। इनको पहले ही वीडियो भेज दिया था शॉर्ट प्रिलिमिनरी तो दे हैव कम प्रिपेयर्ड इन्होंने एक बहुत अच्छी बात ये हुई है कि विदाउट एनी डिले एनडीआरएफ एज कम टू अस और इमीडिएटली हमने शुरू कर दिया है तो बहुत क्रिटिकल टाइम हमारा बच गया आई टी के जवान हमारे पास पहले से ही डिप्यूटेड थे ज़िले में तो उनको बिकॉज आर ऑल्सो यूज़ टू रेस्क्यू ऑपरेशन तो वो इमिडेटली आ गए थे रेस्ट हमारी सिविल के सारे महकमे जो जो जहाँ जहाँ रिक्वायरमेंट है लाइट्स हमने तुरंत आते ही लगा दी थी, थी ताकि बाद में हमें डिल आए सिमिलरली ऑल सारे कनेक्शन वगैरह जितना भी है जैक्स हो गए जो छोटी मशीनरी लोकली एडिशनल चाहिए वी आर प्रोवाइडिंग कितनी देर हो गया अब तक कितने घंटे हो गए रेस्क्यू यहाँ पे अभी रेस्क्यू करते हुए आई थिंक दो घंटे के करीब हो गया दो से ज्यादा ही हो गया क्योंकि इमीडिएटली चालीस मिनट में हमारी एक्सपर्ट टीम आ गई थी बंदे हमारे दस मिनट में पहुँच गए थे यहाँ पे दो एनडीआरएफ एक एस डी आर एफ और आई टी बी पी के जवान लगे नेबरिंग उसमें है जो इनकी नेबरिंग में से वो हमने खाली करा लिया है क्योंकि ऑपरेशन चल रहा है बाकी नेबर्स को यही रिक्वेस्ट है कि कोई पैनिक ना करे दूसरा जो टीम्स काम कर रही है उनको सपोर्ट तो और जगह पूरी मैम जो सात मकान है उनमें से किसी मकान का नुकसान तो नहीं इन्हीं के ही जितना पता मुझे चल रहा है कि इन्हीं के दोनों तरफ घर थे तो बीच में को लेब्स हुआ है तो इन्हीं के ही दोनों तरफ है बाकी वी आर रेकिंग सेफ्टी टीम्स हमारी लगी हुई है जो सेफ्टी असेसमेंट भी कर रही है ताकि ड्यूरिंग ऑपरेशन भी कुछ ना हो की आइडेंटिटी हमने कॉन्ट्रैक्टर को भी बुलाया है तो सारा कुछ हम हैं जो ठेकेदार था ठेकेदार अभी नहीं है उसको बुलाया है वो पहुंचने वाला है कहीं कल से बाहर गया हुआ था तो जैसे ही आता है बाकी पानी दे रहे हैं मेडिकल टीम साथी है कि सागीना रहा करके जो भी मुडली सहूलत हैगी वो अभी प्रोवाइड कर रहे हैं पानी भी बुलाया गया है जूस भी की मेडिकल टीम अफ्रस कर रही है थैंक यू थैंक यू